ओकर बर आन बनवाली, ओकर बन के, ओकर बन के। इतना सुंदर है अभी, हाँ। मम्मी ते सही तो कैसे दादी? नानी ना, नानी तो भागे भागे। नहीं, नहीं। वो अच्छी बात है, ब्लॉग के लिए, ब्लॉग बनाती है। अच्छा। सब वीडियो बनाए में भुलाए, ये मन चाचा होही। हाँ। हाँ? त संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला देखे बर मिलने वाला है कि बेटू से कोन कोन मिले बर आ हेवय। और बाकी आप मन वीडियो में देखहू तो फिर बताहू कोन कोन ला आप मन ह पहचानथव, कमेंट में जरूर से बताहू संगवारी हो। बाकी फेस रिवील के वीडियो बहुत जल्दी आने वाला है, लास्ट तक वीडियो ला जरूर देखो। हाँ, श्रेया। हाँ, सब बढ़िया। अभी नहीं पाऊँ भैया, अस्पताल ले आवत हूँ, कैसे दाई? खुश रहो। इसने आया रे भैया। हाथ धोवे, धो लेन ता। हाथ ला धो के। नहीं भैया, वो घर में पहुँच। अस्पताल ले आवत हूँ ना, फिर इन्फेक्शन कैसे हो रहा है? शुक्र है ना, भगवान के सब्जी है, वही सब। टेंशन नहीं। ऊपर में दिए मामा, वो गैस सिलेंडर दे, ऊपर आ। हाँ। बस, चाय वाय सब। 3 महीने। नॉर्मल जी। चलो, चलो, चलो। आओ बेटा। हाँ। ये तो घर बात है। तब नहीं देखे इसने रे? नहीं देखे हैं वो। सुसु कर रहे? बताइच नहीं है अभी ला। हाँ। ऐसे टाइम बतावत रहिस हे मैं। तो अपन करे चलते। हाँ। वो मनाए रही तो थोड़ा सा। हाँ। ए जगह बेटू के नानी के ड्यूटी चलत हे, देख सकत हो आप मन ह। ए जगह मम्मी ह थपकी दिलावत हे, अउ ना ये रात के 3 बजे के बात हरे संगवारी हो। अभी तो 27 दिसंबर को, 27 नवंबर को लाके दिखाना है, अगले बुधवार को। हाँ। तो अपना टीका जो है वो 2 जनवरी को लगेगा। यहीं आना पड़ेगा कि कहीं भी करें? क्लिनिक में कहीं भी कर सकते हैं। टीकाकरण। आप कहाँ रहते हो? कुम्हारी। हाँ, वो उधर है सर, खर्रा से 20 किलोमीटर आगे। वहाँ के आसपास में कौन है? बच्चों के डॉक्टर कोई है? तिल्दा में है। तिल्दा में है ना? हाँ। तो अभी जाएंगे वहाँ पे ना वापिस? हाँ। यहाँ छुट्टी होने तो घर ही जाओगे ना? हाँ। हाँ, तो तिल्दा में दिखा दो ना। यहाँ तक आने की जरूरत नहीं। अगर वहाँ को दिखाने आओगे तो फिर आज वो अभी रो मत, मत, सुते कर रहा उसले बता। मोर करा सुतबे। मोरेच करा सुतबे, हाँ, हाँ। चुप, चुप, ओकरा नहीं जास, हाँ, ठीक। The, the, सुसु करे ते कराए। हाँ। नहीं करे। नहीं करेगा, मोर करा सुतूंगी, मैं सुते, हाँ। चुप, चुप, चुप। अच्छा, तो माँ करा नहीं जाता, तो मम्मी करा नहीं जाता, हैं? देख। हाँ। ये आइंदा, एथे, एथे पाबो, एथे, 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 एथे। हाँ। 10:55 होही तब बताबे श्रेया। काय करना है? एला स्टेटस डालना है, फिर। हाँ। अब नाना खोलो खोलो करत। सीता। थोड़ा और आने दे। काला? उही ला। कहाँ ला है? पियाज जागी त पीही कइसे? त संगवारी हो, आज रहिस हे हॉस्पिटल के दूसरा दिन, जेमा मोला उठा के बैठाए रहिस हे। बाकी मैं पहला दिन तो पूरा लेटे ही रहे हंव। अउ देखो, आज कोन कोन मिले ला आए हे बेटू से। त संगवारी हो, जब बेटू ला इंजेक्शन लगिस हे, तो ना मोर आँख से आंसू ही निकल गे रहिस हे। ओला रोता हुआ देख के एकदम ना पट से बेधिस हे सुई ला, तो एकदम रो डरिस हे। अउ एकदम मैं इमोशनल, अउ पतिदेव भी इमोशनल हो गे रहिस हे। चालू करना। ये देखिएगा, आने दरवाजा में जाऊँ तो। चालू, लाइट ला चालू कर तो। लाइट का चालू कर। कहाँ? हॉस्पिटल एकदम बिंदास भी है, एकदम नहीं है। तो वो नहीं है, फोन नहीं कर रही इसका, वो एक जन मैडम है, ओकर नंबर है रे? संजय को एकदम बिंदास रहे, ठीक है। और नाम बताबे त वो खुदे। नहीं, कोई तकलीफ, तकलीफ। कहीं कुछ ना नहीं है कि यहाँ तकलीफ, मतलब, घर टाइप के। कैसने मामी? है? एकदम मस्त। पालेगा? अभी मोनू ले सब्जी। हाँ। बोल, बोल, कहीं भाई नहीं है ना, कि कुछ सब्जी है। चल, भगवान के दरबार से आवत है माता रानी के। हाँ। हाँ, और इसे हॉस्पिटल मन में नहीं लागे, घर वर में ज्यादा नहीं। ये होवत ना हमारे घर में जगराता भागवत। अच्छा। माता रानी के। ये बैठे रही हैं। 2:30 बज के की काम है। हाँ। और मैं कहा था, मन कैसे नहीं आवत कि काली के। इतना सुंदर है। एकदम हाँ, चल छे। नोनी मन का करत? मोरे से शुरुआत हो। हाँ, ऐसे भी सिलवाना चाहिए, सिलवाना। अउ आही का? दिखत हो छी? हाँ। चल भांचा, गाड़ा गाड़ा बधाई हो। धन्यवाद। नहीं ना। आ जाइए कर बड़ी। खाना खा लेना ना, भैया को बोल देना खाना निकाल के दे दो। अब है नींबू का अचार। मतलब पपी देख मन लागल, लेकिन नहीं दे सकते। हम लोग का रुक, रुक, अच्छा, बेटा, नहीं, नहीं, प्रॉपर इसीलिए इन्फेक्शन। रुक। अरे, अभी रुकना है क्या? अरे, उल्टा दे दे। ऐसे तो। हाँ, रुक। बोला, पकड़ ले। तो संगवारी हो, बेटू होइस हे, ओकर दूसरा दिन ही दीदी मन ह आए रहिस हे, अउ वही दिन ही मोला उठा के बैठाए रहिस हे। तो मैं यहाँ बैठे बैठे वीडियो बनावत रहे हूँ दीदी मन के। ज़्यादा वीडियो तो नहीं ले पाया, थोड़ा से ही बस वीडियो ले पाया हूँ, काबर कि पर्सनल बात ज़्यादा होवत रहिस हे, तेकर नाम से। अउ मोमेंट ला एंजॉय करना ज़्यादा जरूरी है वीडियो से। बाकी थोड़ा से क्लिप ले लिया हूँ दीदी मन के। तो ये मोर बड़ी दीदी हरे, जेन नीला कलर के पहिने तेन ह, अउ ये बगल में हे तेन दीदी ह, मोर तीसरा नंबर के दीदी हरे। मेहंदी दीदी नहीं आ पाइस हे, काबर कि वो बहुत दूर रहिथे, तेकर नाम से। लगा दे। ए जगह बेटू के पापा ह तैयारी करत रहिस हे संगवारी हो छत जाए के, अउ ना सुबह सुबह एला धूप दिखाए ले बोले डॉक्टर मन ह, तो फिर एला सुबह सुबह के धूप दिखावन हमन ह आधा घंटा। आप मन जानते छो कि काबर धूप दिखाथे तेला। बाकी ये ना यही वाले स्लीपिंग बैग में ना एला पावय अउ ना इमे ना लेगय। एला बहुत अच्छा लगथे कि एहा इमे पाथे अउ लेगथे तेला, अउ सब ला जब भी पाए बर बोलथे ना, तो इमे डाल के पावा वैसे बोलथे, अउ बहुत खुश रहिथे ओह। तो देखो संगवारी हो, एकर डैडी आगे, एला धूप दिखा के। हाय। अब पाय ल धर लिस, शुरू में डर्रावत रहिस हे, अब तो पूरा ऐसे पा डरिस आज, ऐसे अकेला धर के बिना कपड़ा के। अपन ऊपर आके। हाँ। नहीं, एमे रखिस हे बिना कुछ करे, बिना रेक्जिन के, इसने। चिंता फिकर चालू। अब लागिस होही पापा बन गयो कहिके। पहला दिन नहीं लागत रहिस ना, मतलब लगिस हे, लेकिन एकदम एहसास नहीं होत रहिस, नहीं। एक कनिक नहीं है, वो अब्बड़ चिंता करथे। तो संगवारी हो, आज हरे हॉस्पिटल के तीसरा दिन, अउ आज डिस्चार्ज नहीं हुआ है, कल होही डिस्चार्ज। तो मैं ह आज उठ के बैठ चुके हवं, मतलब कि कल नर्स मन ह उठाए रहिस हवय बैठाए बर, अउ आज खुद से ही मैं ह बैठे हवं अउ चले भी हवं, अउ मोला ऐसे कुछ तकलीफ तो नहीं होइस हे। डॉक्टर आगे, डॉक्टर आगे। सर। आज है ना? हाँ। हाँ, धूप दिखा तो कल तक देखेगा। बराबर लगे तो जांच करेंगे। मोटा मोटा। थोड़ा मोटा था इसका। तो वही दिन आते तो देखते। हैं? अब अब एक पारी सोनाली के। हाँ। घर में लइका च लइका हो गया। चार ठो लइका, चार ठो। एक दे मन ये दे। कहाँ है? बिगड़ तू दे लड़का भाई, वाह, कॉन्फिडेंस। हाँ, सही है। भैया, कोई बात नहीं है, ठीक। लक्ष्मी आया भैया। लक्ष्मी आया। देख, आए पहले तोर बर जेसीबी भेजवा दी, हाँ। बना के। अब ये वो भी अब दवा। पैसा बरसत लक्ष्मी। ओकर पापा कतका कन लक्ष्मी बरसाए। पहले तो तो संगवारी हो, जिन आप मन ह आगे देखे हो ना, जिन सबसे पहले मिले ला रहिस हे, वो कमलेश मन हरे और पतिदेव के दोस्त हरे, ओ मन ह सबसे पहले मिले ले आइस हवय। जिन दिन होइस हे, वही दिन शाम तक आइस हे। ओकर बाद सेकंड में जिन मन मिले ला आइस ना, ओ मन भी पतिदेव के दोस्त हरे, ओहू मन ह रात में आइस हवय। बाकी अउ बहुत झन रहिस हे संगवारी हो, जेन मन नहीं आ पाइस हे, ओ मन ह आसपास नहीं रहिस हे, तेकर नाम से। अउ फिर दीदी मन आइस हवय मिले बर, ओ मन ह दूसरा दिन आइस हे। फिर तीसरा दिन भैया मन ह आइस हे, मोर भैया मन ह। तो आप मन ह देखे हव वीडियो में, अउ अतने ही मैं क्लिप ले पाए हव संगवारी हो, ज़्यादा तो मैं ह शूट नहीं कर पाए हव, काबर कि बेटू के फेस ज़्यादा दिखत रहिस हे ओमन में। अउ बाकी अउ करे करे हव, जेमा फेस दिखत हे, ओला मैं ह ना जब फेस रिवील करहूँ, मतलब कि कल करहूँ, कल के वीडियो में फेस रिवील हो जाही, तो फिर ओमा मैं ह बहुत सारा वीडियो मन ला डालहूँ एकर। ठीक है, तो आप मन ह जरूर से मया दुलार आशीर्वाद देहू संगवारी हो, बहुत जरूरत है आप मन के मया दुलार आशीर्वाद के। बाकी फिर आगे अउ वीडियो आप मन ला देखे ले मिलही व्लॉग। देखथन कितना मैं ह बना पाता हूँ, कितना नहीं। बाकी रूटीन वीडियो भी शेयर करहूँ मैं ह कि बेटू के साथ मोर आजकल के रूटीन का हेवय। अभी मैं घर आ चुके हव और घर आके ही मैं ह वीडियो मन ला अभी के एडिट करत हव संगवारी हो, तेकर नाम से मैं ह एडिट नहीं कर पावत रहे हव। बाकी चलो देखथन, टाइमिंग ला सेट करथन, ताकि आप मन के पास भी वीडियो मन पूरा पूरा जा पावे। तो चलो आज के लिए बस इतना ही। कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। तो चलो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।